कितना साल से हमार खटिया के पावा टूटल बा। हमार गर्दन पिछला कई साल से खाली बा। अरे इतना शौक बा जेवर के धक्का दे अपना भतार लोग से बनवा दे। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। त आज के ई खबर बा भोजपुरी फिल्म घर परिवार के ट्रेलर के बारे में, जो कि रिलीज हो चुकल बा आज सुबह ही। और निरहुआ एंटरटेनमेंट द्वारा ई फिल्म के बनावल गेल बा, जो नाम है प्रवेश लाल यादव, नीलम गिरी, एकरा साथे मनोज टाइगर यानी कि अपन बतासा चाचा जी भी बाड़े। एकरा अलावा आप सबके बता दी जोन फिल्म बा ई बा घर परिवार के ऊपर आधारित। ई चलते का नाम रखल गेल बा घर परिवार कि एगो घर में 3 गो बेटा होला, 2 गो बेटा के बियाह हो जाला, बाल बच्चा भी होला, सबके अच्छा से परवरिश भी होला। लेकिन जौन इनकर बाप बा उ अपन पेंशन से ज़्यादा सबके खर्चा चला रहल बा। घर के जौन बेटा बाड़े उ छोटा मोटा काम करेले और कुछ बचेला ओमे से घर के भी देवेले और अपन चुरा के भी अलगे भी रखेले। लेकिन कोनो सामान अगर खरीदे के होखेला तो अपन बाबूजी के पेंशन के ऊपर ही निर्भर रहेले उ दोनों और उनकर दोनों परिवार यानी कि उनकर मेहरारू भी। एकरा अलावा जो तीसरा बेटा बा उ बा आवारागर्दी में पास और ओकर बियाह भी तय हो जाला। और लेकिन ओकर बियाह से ही पहले घर में हो जाला हंगामा। लेकिन दोनों भाई ई कह के रोक लेवेला कि अभी रुका, छोटका के बियाह हो जाए तो ओकरा बाद हुई बंटवारा। और ऐसा नहीं होबो करेला, शादी के तुरंत बाद ही बंटवारा के बात चालू हो जाला। और जब ई बात ओकर बाबूजी के पता चलेला तब उ अपन शर्त पर बंटवारा करे लगेले। हर चीज़ के टाइम रख देवेले और हर जगह के टाइम रख देवेले। जा यानी कि सोच जाए के भी यानी बाथरूम जाए के बा ओकरो टाइम बा कि एकरा बाद तो बाथरूम ना जा सकेला। खाना के टाइम, रहे के टाइम, सब चीज़ के टाइम बना जाला। और अपन खर्चा भी खुद दा, हम 1 रुपया ना देम। तो ये तरीका से ई ट्रेलर बा घर परिवार फिल्म के नाम बा। और बहुत जल्द आप लोगन के देखे के मिली। मंजुल ठाकुर जी के निर्देशन में बनल बा। तो आप सब जानबे करेनी कि उनकर डायरेक्शन घर पारिवारिक वाला फिल्म में बहुत ही बेहतरीन रहेला। तो अगर ये रिपोर्ट आप लोगन के पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।